प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। ले ले तू हसुआ धनी माथे कलाऊ आगे चले ने करे ले कटनिया मई बाबू चल गल खुन होते सवेरे गे साथे में छोटा की बहिनिया हे गे मई बाबू चल गल खुन होते सवेरे गे साथे में छोटा की बहिनिया। लाले बहु हसुआ राजा नहीं ले बपनिया जी नहीं हम करब कटनिया अपने ले बाहु गल खुन अपने ले महिया जी अपने ले छोटा की बहिनिया अपने ले बाहु गल खुन अपने ले महिया जी अपने ले छोटा की बहिनिया। तनको नहीं हमारा सो हाओगे धनी तोरा सुने ने यही सन रहनिया मई बाबू चहल गेले होते सवेरे गे करे ले धाना के कटनिया हे गे मई बाबू चहल गेले होते सवेरे गे साथे में छोटा की बहिनिया। भले न तन को सो हो धीरा जा तोरा अपन धनी के रहनिया हो तो न बाकी पिया हमरा से सुनो जी खेत में धान के काटनिया हे जी नैहर में सब दिन बन के रहलिए जी भैया के दुलारी बहिनिया। टोला पड़ोस कहे कैसा नालाई दल कह सौरा बसु हो गम के कनिया मई बाबू चहल गेले होते सवेरे करे ले धना के कटनिया हे गे मई बाबू चहल गेले होते सवेरे गे साथे में छोटा की बहिनिया। बोलो है जे बोले दे हो सुनो जी पिया हमार सुनबो ना हमारा कहानिया हो तो ना बाकी पिया हमारा से सुनो जी खेत में धान के काटनिया हे जी हो तो ना हमारा से मानो हमर बतिया जी खेत